ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अम्बे हेठ बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अम्बे हेठ बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। इन्ने सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। चूग चगांदे मापड़े, चूंझें चूंझां पान, होस सांभदे सार गै मार डुआरी जान। दोस्तो, नैतिक गुणें कन्नै भरपूर साढ़ा एह् प्रोग्राम कदें आओ साढ़े ग्रां दे अज्ज दे अंक च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। ते सभनें थमां पैह्ले मेरा प्रवीण शर्मा दा प्यारा भरा नमस्कार। दोस्तो, अज्ज दी कड़ी दे बिच केह्ड़े ग्रां दी संस्कृति, केह्ड़े ग्रां दी सभ्यता, केह्ड़े ग्रां दी भाशा थुआढ़े कन्नै सांझा करन लगे आं। आओ दिक्खने आं ओह् केह्ड़ा ग्रां ऐ। दोस्तो, जम्मू कश्मीर रियासत दा इक ऐसा जिला कठुआ देवभूमि कन्नै जानेआ जंदा, प्रवेश द्वार ऐ साढ़ी रियासत दा। उस रियासत दे इस जिले दे बिच इक ग्रां ऐ, बड़ा इतिहासिक ग्रां ऐ, ओह् ग्रां ऐ जंगलोट। अज्ज ग्रां जंगलोट दी संस्कृति, सभ्यता, भाशा अस थुआढ़े कन्नै सांझा करने दा प्रयास करा करने आं। इत्थूं दे इक बाबा कौड़ा जी दा मंदर ऐ, अज्ज उत्थै मेल लग्गी दी ऐ। उस मेल च शमलत होइयै इत्थै लोकें कन्नै गल्ल कत्थ करियै उस बाबा दा, खास करियै जि'यां जिमींदार अस दिक्खने आं अपनी मेह्नत कन्नै इस धरती परा सुन्ना उगांदे न, पर जिसलै जिमींदार पर कोई अत्याचार होंदा तो अपनी देह् त्यागियै उ'नें राजें दा केह् हालत कीता। अज्ज बाबा कौड़ा जेह्ड़ी उं'दी बी क्हानी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। पैह्ले मत्था टेकने आं, फिर उं'दा आशीर्वाद बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। दोस्तो, बाबा कौड़ा दे दरबार दे विच मत्था टेकियै ओह्दा आशीर्वाद ते थुआढ़े तगर पजाया। हून साढ़े कन्नै खास करियै कठुआ विधानसभा क्षेत्र दे पूर्व विधायक चरणजीत सिंह जसरोटिया जी, जो इस बरादरी कन्नै बिलोंग करदे न, जेह्ड़े बाबा कौड़ा दे अनुयायी न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। एह्दा केह् इतिहास ऐ, ओह् बी थुआढ़े तगर पजाने दी कोशिश करने आं। जसरोटिया साहब, थुआढ़ा स्वागत ऐ। केह् इतिहास ऐ बाबा कौड़ा जी दा, थोह्ड़ा जेहा साढ़े दर्शकें लेई? बाबा कौड़ी इक गरीब ब्राह्मण हे। उं'दे घर बार-बार ओह् भेजदे रेह् कि तुसें लगान देओ। कुसै बजह नै ओह् पैह्लें घर नेईं मिलदे रेह्। इक दो दफा नेईं मिले ते राजे ने आखी तक सख्ती कन्नै कि अगर नेईं मिलदे तां बी इ'नेंगी कैद करियै जां कुसै होर तरीके कन्नै इं'दे कोला पैसे लैने दी कोशश कीती जा। ते ओह्दा नतीजा केह् होआ कि इक बारी जिसलै राजे दे जेह्ड़े बंदे हे ओह् घर आए, ओह् नेईं हे, ते उं'दा इक बैल हा जिसी ओह् बड़ा, मतलब, सेवा करदे हे, उसी जबरदस्ती जेह्ड़े राजा दे लोक हे, ओह् करिंदे, ओह् घर लेई गे। ते जिसलै ओह् बापस आए ते उ'नें दिक्खेआ कि उं'दा जेह्ड़ा बैल हा, नंदी बैल जेह्ड़ा हा, ओह् नेहा। ते उ'नेंगी बड़ा, बाबा कौड़ा गी बड़ा दुख होआ। और उ'नें ओह् नंदी बैल दी बड़ी सेवा करदे हे, लेकिन जिसलै राजा दे कोल चली गेआ ते उस नंदी बैल दी कोई सेवा नेईं कीती गेई, कुछ नेईं कीता गेआ। ते बाबा कौड़ा जी बड़े दुखी होई गे। ते तुसें सामनै गै दिखदे ओ, इक बोह्ड़ दा जेह्ड़ा बूह्टा ऐ, खलका बूह्टा, ओह्दे पर आइयै ओह् बेही गे। ते ओह् आस्ता आस्ता लगे दिक्खन कि बई मेरा बैल जेह्ड़ा ओह् नेईं बापस आया, ते तां उ'नें उस दुख दे कारण अपने जिस्म दा जेह्ड़ा उसी खट्टी-खट्टी थल्लै सुट्टना शुरू करी दित्ता। ते आखर च केह् होआ कि ओह् जिसलै सारा उ'नें जिस्म खट्टी दित्ता, ते ओह्दे कोला थल्लै गिरेआ निं जिसलै, ते इक बड़ा बड्डा पत्थर ऐ, अज्ज बी तुसीं दिक्खी सकदे ओ। उं'दे गिरने दी बजह कन्नै उस पत्थर दे दो टुकड़े जेह्ड़े होई गे। तुसीं अंदाजा लाई सकदे ओ कि बाबा जी दी किन्नी शक्ति ही। ते बाबा जी स्वर्गवास होई गे, ते ओह्दा जेह्ड़ा पाप हा, जेह्ड़ा ओह्दा असर जेह्ड़ा हा, ओह् राजा दे म्हल्लां च होई गेआ। ब्रह्म हत्या उ'नेंगी लग्गी गेई। ते उत्थै तुसें दिक्खेआ कि केह् होंदा हा कि अगर ओह् खाना बनांदे हे, चौल बनांदे हे, ते ओह्दे जेह्ड़े कीड़े बनी जंदे हे, ओह् कुछ खाई नेईं सकदे। बड़े परेशान होई गे कि केह् कीता जा। इक बलौर दा कोई इक उ'नें जोगी जेह्ड़ा हा उत्थै लेंदा। उस जोगी ने आइयै ते सारा कुछ उ'नेंगी दस्सेआ कि एह्दा कारण जेह्ड़ा ऐ, ओह् एह् ऐ, बाबा कौड़े जी जिंदी तुसें हत्या करवाई ऐ, थुआढ़ी बजह कन्नै उं'दी हत्या होई, क्योंकि अगर तुस उं'दा बैल जेह्ड़ा हा ओह् नेईं बनदे, उ'नेंगी इन्ना दुख नेईं होंदा। और जेह्ड़ा तुसें बुरा बर्ताव जेह्ड़ा ओह्दे बैल कन्नै कीता ऐ, एह् सारी तुसेंगी हत्या लग्गी दी ऐ। ते ताइयों पूरी होई सकदी कि अगर तुसीं इसी उ'नेंगी मनाओ, ते फिरी बाबा कौड़ा गी उ'नें मनाया। ते जदूं दा हून देव स्थान जेह्ड़ा हा इत्थै बनी गेआ, तुसीं दिखदे ओ। लेकिन अज्ज साढ़े कन्नै इत्थै मेरे कन्नै खड़े न साढ़े हरमंदर सिंह होरी, ग्रांऽ दे बाकी बी सारे लोक उं'दे सैह्योग कन्नै लोकें बड़ी श्रद्धा कन्नै इत्थै औंदे न। उ'नें बड़ी कंट्रीब्यूशन देइयै अज्ज तुसीं दिक्खा दे ओ कि इत्थै पैह्लें उत्थै चक्कर लगाने आस्तै बी बड़ा मुश्कल होंदा हा, परिक्रमा जेह्ड़ी लैनी होंदी ही। अज्ज काफी खु'ल्ली जगह करी दित्ती बाबा कौड़े दी। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। दोस्तो, अज्ज तक्कर असें तुहानू भांति-भांति दे पकवान चखाए, उं'दा सोआद तुहाड़े कन्नै सांझा कीता, पर अज्ज बाबा कौड़ा दे स्थान दे उप्पर जेह्ड़ा लंगर बने दा, उस लंगर दा सोआद, खास करियै साढ़े डोगरें दा दाल भत्त माह्नी जेह्ड़ा, ओह् बड़ा नराला ऐ। सगले पर रिज्झी दी दाल भत्त ते कन्नै गै जेल्लै अंबला दा डूना पीता जा ते अपना मन बड़ा तरपिन्न होंदा, तृप्त होंदा। अज्ज एह् जेह्ड़ा आशीर्वाद दे रूप दे बिच प्रसाद हा बाबा कौड़ा जी दा, एह्दा सोआद बी तुहाड़े तगर पजाने दी कोशश कीती। एह् बी संस्कृति दा हिस्सा हा। हून ग्रां दी होर टोह् लैने आं, होर कुछ लभदा ओह् बी तुहाड़े तगर पजाने दी कोशश करने आं। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। दोस्तो, ग्रां जगलौन दे नौजवान सरपंच साढ़े कन्नै खड़ोते दे न। उं'दे कोला जानने आं, खास करियै पराना जमाना, पराना ग्रां ते अज्ज दा विकसत जेह्ड़ा ग्रां ऐ, ओह् किन्ना फर्क मसूस करा करदे न। सरपंच साहब, थुआढ़ा स्वागत ऐ। सभनें थमां पैह्लें केह् नांऽ जनाबे दा? मैं रघुनंदन सिंह, रघुनंदन। रघुनंदन जी, जंगलोट पैह्ले कंढी क्षेत्र दा ग्रां, आखदे पानी बी पीने गी नेईं थ्होंदा। जी, जी। कंढियें च। अज्ज किन्नी तब्दीली ऐ, अज्ज जागरूकता लोकें दे बिच आवा दी ऐ और खास करियै मौजूदा सरकार बी कोशिश करा दी ऐ कि ग्राएं दा उत्थान कीता जा, किन्ना फर्क मसूस करा दे? अज्ज दा ते जेह्ड़ा पैह्ले टाइम दा जमीन आसमान दा फर्क ऐ, क्योंकि पैह्ले साढ़े जिन्ने बी ग्रां हे, कंढी इलाका इसी आखेआ गेआ, इत्थै पानी दी बड़ी तंगी ही, रोड दी बड़ी तंगी ही, बिजली बी घट्ट ही। लेकिन साढ़ा जंगलोट इक ऐसा ग्रां ऐ कि इत्थै बड़ी देर पैह्ले, सारें कोला पैह्ले इत्थै रोड बनेआ, बिजली आई और तलाऽ बी ऐ हे और ट्यूबवैल बी इत्थै। बड़े सारे लोक जेह्ड़े ग्राएं दे खु'ल्लियै डोगरी बोलदे हे, बड़ी अच्छी डोगरी बोलदे हे। अज्ज ओह् डोगरी लुप्त होआ करदी। किन्ना तुस समझदे ओ दोश जेह्ड़ा साढ़े ग्रां दे लोकें दा, जेह्ड़ा अपनी मातृभाशा दा कत्ल करा दा? सारें कोला पैह्लें इक ते में थुआढ़े चैनल दा धन्यवाद करगा कि जेह्ड़ा तुस ग्रां-ग्रां जाइयै इक डोगरी गी, साढ़ी जेह्ड़ी मिट्ठी बोल्ली ऐ, जिस साढ़ी मातृ जिसी आखने अस भाशा ऐ, डोगरी बड़ी ही मिट्ठी और खूबसूरत बोल्ली ऐ। हून दिक्खो कि जि'यां कि साढ़े बी बच्चे न, नैक्सट जेह्ड़ी जनरेशन ऐ, ओह् डोगरी भुल्ला दी, क्योंकि उ'नेंगी कोई पुच्छे ना कि 1, 2, 4, 79, 59, 98, ओह् आखदे, "क्या है ये? 98 क्या है? 59 क्या है?" लेकिन एह् असें बच्चें गी सखाना चाहिदा, क्योंकि डोगरी भुल्ली गे, हिंदी बी अच्छी ऐ, चलो हिंदी बी साढ़ी देश दी हिंदी भाशा ऐ, ओह् बी साढ़ी मातृभाशा, लेकिन देश हिंदी दे कन्नै-कन्नै डोगरी नंबर 1 होनी चाहिदी, क्योंकि अस डोगरा प्रदेश च रौह्ने आं, डोगरे आं, ते डोगरी साढ़ी बड़ी जरूरी ऐ। में चाह्न्नां कि सारे मां प्यो और जिन्ने बी नमीं जनरेशन ऐ, सारे जेह्ड़े नैक्सट बच्चे न, साढ़े जनरेशन आवा दी ऐ हून, जि'नें देश गी सम्हालना ऐ, ग्रां गी सम्हालना, इलाके गी सम्हालना, ओह् डोगरी बी जरूर सिक्खन और इक सब्जैक्ट घर ही उ'नेंगी डोगरी दा पाठ जेह्ड़ा पढ़ाया जा। और बड़ा अच्छा लगदा ऐ कि डोगरी जिसलै अस आपूं चें गल्ल करने आं ते डोगरी ते इक बड़ी मिट्ठी भाशा ऐ और एह् बोलनी बी चाहिदी, क्योंकि साढ़ी शान ऐ, साढ़ी पहचान ऐ। 5 गजा दा घग्गरा जे स्यानी आं, घग्गरा पाइयै जन्नी ऐ सस्सू दे कोल ते सस्सू गी पेई जंदी अग्ग। पर उ'ऐ घग्गरा जिसलै माऊ कोल जंदी ते पौंदी कलेजै ठंड। दोस्तो, कलेजै ठंड ते मावें गी पौंदी ऐ, पर सस्सरियें कोला इ'नेंगी अग्ग लगदी ऐ। इक नूंह् बैठी दी ऐ, ओह्दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। सेका कुद्धरली बक्खी जा करदा। केह् नांऽ जी थुआढ़ा? बिंदु जसरोटिया। बिंदु जी। हां जी। उ'आं ऐसी केह्ड़ी गल्ल ऐ जेह्ड़ी सस्सू दे सामनै होऐ ते अग्ग गै पेई जंदी, उ'आं माऊ कोल जा ते ठंड पौंदी? ऐसी कोई गल्ल निं ऐ, सस्स कोल बी ठंड ही पौंदी ऐ। एह् पराने गाने न बने दे। नेईं, गाने ते ठीक ऐ, गाने बने कुत्थुआं? गल्लें दे परा बने दे, गल्लां होइयां ते तां गाने बने। ओह् कोई कोई सस्स होग, लेकिन मेरी सस्स निं ऐ एहो देही। थुआढ़ी सस्स, जां ते होंदा भई सस्स आखदे कंधा लिखी दी बी माड़ निं होंदी। हां जी। सस्स सस्स गै होंदी ऐ। ते सस्सू गी किल्लने बास्तै नूंहां कोल इक मंत्र होंदा, थुआढ़े कोल केह्ड़ा मंत्र ऐ? प्यार दा मंत्र ऐ, अस निं किल्लदे कोई निं। उ'आं प्यार आह्ला मंत्र जेह्ड़ा मतलब कि घट्ट गै लभदा, हां जी। दूए गै चलदियां, घरैखियां गै चलदियां। ना, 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 ऐसी कोई गल्ल निं, अस मां और सस्स च कोई फर्क निं समझदे। जिसलै कुतै सस्स गल्ल मारै, हां जी। क्या गल्ल चलोंदी ऐ? चलोंदी ते नेईं, पर थोह्ड़ा। गल्ल उत्थै गै आवा दी ना। हां जी, हां जी। गल्ल उत्थै गै आवा दी, मां चंड धफ्फा बी मारै ते ओह् चलोई जंदा, सस्सू दी निक्की हारी गल्ल निं चलोंदी। नेईं, नेईं, ओह् ते में मन्ननी आं, लेकिन सस्सें च बी फर्क ऐ। साढ़ी सस्स ने अजें तक सानू मारी गै निं कोई गल्ल ऐसी, ते अस केह् समझचै कि सस्स ते नूंह् च केह् ऐ? आ, जेह्ड़ियां चौंका सांभी लैंदियां सवेरे 4 बजे उट्ठियै, उ'नें नूंहें केह्ड़ी गल्ल आखनी? ना, ना, ओह् गल्ल निं ऐ। किन्ने बजे सुत्ती दियां उठदियां तुस? 4:30 बजे उट्ठने। नेईं, जिसलै जुआनी दी बेल्लै गल्ल करा ना, जिसलै ब्होइयै आइयां हा, उसलै कुसलै उठदियां हा सुत्ती दियां? सेम टाइम, इक्को जेहा टाइम। मेरे ख्याल च अज्जै कल्लै आह्लियां नूंहां ते नींदरा दी टिक्की खाइयै सौंदियां, सवेरे 8 बजे तक अक्ख निं खु'लदी। नेईं, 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 ओह् उठदियां होनियां, अस ते उट्ठने आं, जल्दी उट्ठने आं, ग्राएं च जल्दी 100 कम्म करने होंदे अपने। इक गल्ल होर ऐ। हां जी। भाई, सस्सरियां जेह्ड़ियां न, हां जी। आखदियां भाई, घरा दे बिच साढ़ा राज ऐ, ते नूंह् जिसलै औंदी ऐ, हां जी। ते ओह् आखदी भाई, साढ़ा राज ऐ। उस राज दे चक्करै दे बिच, दौनें दे बिच मते बारी झड़प होंदी। हां जी। पुत्तर जेह्ड़ा घरा दा ऐ, हां जी। उस मां दा पुत्तर ते लाड़ी दा घर आह्ला खसम जेह्ड़ा ऐ, हां जी। ओह् दौनें दी गल्लां सुनदा ते लक्का फाह् लगदा। हां जी। कोह्दी सुननी चाहिदी उस बंदे ने? बंदे ने मां दी बी सुननी चाहिदी, लाड़ी दी बी सुननी चाहिदी। फसी ते दबक्खा केह्ड़ा जंदा? नेईं, पैह्लें मां दी सुननी चाहिदी। पैह्ली मां दी सुनै ते लाड़ी पैह्लें गै नक्क चाढ़ी ओड़दी। ना, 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 एहो देही कोई गल्ल निं ऐ। एहो देही कोई गल्ल निं ऐ, दोनां दी सुननी चाहिदी, वैसे ज्यादा मां दी सुननी चाहिदी। गल्ल ते स्हेई ऐ, जिन्न जन्म दित्ता, पूरा हक्क पैह्लें ओह्दा ऐ। हां जी। पर जेह्दा आखदे भाई, नोट बनाया ते गेआ, पुत्तर ब्याहेआ ते गेआ। एह् बी अपने अपने ओह् ना समझने दे ओह् गल्लां न, लेकिन नेईं, सस्स दा ओह्दा ज्यादा ही होंदा। सस्सरियें दी बी बचैरी दी उं'दी गै घरा दे बिच सुख सांद लैंदियां नूंहां, जि'नें कुतै ट्रैंकें च किश खड़काने बास्तै रक्खे दा होऐ। कुछ निं चाहिदा। कुछ निं चाहिदा। पर चाहिदा, आखदे कि भाई जिन्न मां ने इक पले पलाए दा पुत्तर, हां जी। लक्खां रपेऽ दी प्रॉपर्टी, करोड़ां रपेऽ दी प्रॉपर्टी जेह्ड़ी ऐ, उस बच्चे दे रूप दे बिच लड लाई ओड़ेआ नूंह् कन्नै। हां जी। ओह्दे कोला बड्डी होर केह्ड़ी जायदाद होई सकदी? स्हेई गल्ल ऐ, उ'ऐ ते ऐ, कोई निं ऐ। उच्ची उच्ची धारा पर बूह्टा लानी कपाहू दा, इक दुख तेरा चना, दूआ तेरी माऊ दा। दोस्तो, गीता दे बोल दे बिच ते लामे आवा करदे हे, खास करियै मावें वास्तै। चन्न जे कुसा करदा बाह्र होऐ नौकरी करा करदा, ते पिच्छे मावां ते धूं दिंदियां गै दिंदियां न, पर जेह्ड़े मावें दा धूं बी अक्खियें च नेईं लगदा ऐ, सच्च दिक्खो, अक्खियें च तां अज्जकल बनावटी अत्थरू कढदियां न नारां, क्योंकि अपने खसमा गी आनलाइन अज्जकल वीडियो बनाइयै भेजदियां न, जेह्ड़ा कुतै बाह्र नौकरी करा दा होऐ, दो अत्थरू ते सुट्टी ओड़न ते बेचारा नौकरी छड्डियै घरै गी औंदा ऐ। इक मां बैठी दी ऐ, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, जानने आं इं'दे मनै दियां गल्लां। केह् नांऽ जी थुआढ़ा? मंजू जसरोटिया। मंजू जी, बड़ा चाऽ होंदा पुत्तरै गी ब्याह्ने दा, ते जे कुतै पुत्तर बेचारा नौकरी करन बाह्र चली जा, ते नूहें दे हत्थै च इक हथ्यार होंदा, दो अत्थरूं सुट्टियै। अज्जकल संचार ने तरक्की कीती दी, वीडियो बनाइयै मिंटें भेजी ओड़दियां। ते जिसलै ओह्का मौका होऐ ते बारी कोह्दी औंदी, सस्सू दी जां? सस्स दी औंदी। उस सस्सू पर केह् हालत होंदी फिर? दिक्खो, पैह्ले ते सस्स दा फर्ज बनदा कि समझाए जी। कि एह् बी घर तेरा ऐ, जेह्ड़ा पिच्छे छोड़ी आई दी, ओह् बी तेरा ऐ। ते एह् बी मम्मी दा घर ऐ, तेरे मम्मी बी डांटदे हे, ते अगर असीं समझागे, थुआढ़े अच्छे आस्तै समझाना ऐ। जी। ते उसी समझना चाहिदा, अपना घर जेह्ड़ा कट्ठ कन्नै निभाना चाहिदा। बिल्कुल, पैह्ला अगर आखदे हे भी पराना जमाना हा, कुतै फौजी बी बाह्र नौकरी गेदा होंदा, ते जे कोई रोह् रासा घरा च होई जाना, ते लाड़ी चिट्ठी च लिखियै भेजदी ही। ओह् चिट्ठी जदूं तकर उस बंदे कोल पुजदी ही, अदूं तकर ओह् आपूं बिच्चें मनी जंदे हे। जेह्ड़ा खून कनाल होंदा, बंद होए दा होंदा हा, आपूं बिच्चें मनोई जंदे हे। अज्ज जेह्ड़ी संचार दी तरक्की ऐ, एह्दे कन्नै फायदा जां नुकसान ऐ? दिक्खो, फायदे बी हैन ते नुकसान बी ऐ। ते अज्जकल एह् ऐ कि पिछला टाइम ते हून है निं। अज्जकल सस्स मावां बी पढ़ी लिखी दियां ते बेटियां बी, जेह्ड़ियां नूंहां आंदियां, ओह् बी पढ़ी लिखी दियां न। ठीक ऐ, ओह् बी इक दूए गी समझने, थोह्ड़ा समझने च फर्क। दोस्तो, इस सुहाग रूपा जेह्ड़ा अस गीत सुना करदे हे, सचमुच कैसी विडंबना ऐ कि धी मां प्यो दे घर जन्म लैंदी ऐ, ओह् प्यार, ओह् गुड्डियां पटोले, ओह् भैन भ्राएं कन्नै खेढां, ते फ्ही जिसलै जवानी दी दहलीज दे उप्पर कदम रक्खना, धियु दे मन दे बिच ख्याल औंदा, पर जिस घर गी अपने हत्थें सजाया, अज्ज ओह् घर मेरे वास्तै बगाना। किन्ना बड्डा जिगरा होंदा धियु दा, जिसलै बाबल दी ड्योढी च कदम रक्खी डोली च बौह्ने पौंदा ऐ। इक धी बैठी दी ऐ, ओह्दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, ओह्दे मना दी गल्ल बी थुआढ़े तक पजाने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? सुनैना मनहास। सुनैना जी, किन्ना जिगरा होंदा धियें दा। अज्ज मां प्यो दे घर भैनें भ्राएं कन्नै खु'ल्ले डु'ल्ले हस्सना, खेढना, बाबल कोला जो मन करै ओह् मंगना, मंग बी पूरी होंदी। मां कन्नै लड़ना बी, झगड़ना बी, ते फ्ही इक दिन ख्याल मां प्यो दा ओह् औना कि ओह् घर जेह्ड़ा अपना बस्से बसाए दा, उसी छड्डियै दूए घर कदम रक्खना, ते ओह्दे अंदर केह् ख्याल आंदा? मतलब, नमां-नमां ते इस तरह लगदा ही ऐ कि असें दूसरे घर जाना ऐ ते कि'यां, मतलब, उत्थै जाइयै सैटल होना ऐ, जां थोह्ड़ा बहुत स्टार्टिंग च लगदा ऐ, पर जदूं असें उत्थै रैह्न लग्गी जन्ने आं ते फिर, मतलब, इ'यां आखी सकने आं कि जदूं असें नमें-नमें किसे दे घर जन्ने आं, थोह्ड़ा ते चलो असें अपने किते रिलेटिव दे बी जन्ने आं, उत्थै बी सानूं इ'यां लगदा कि साढ़े बास्तै थोह्ड़ा ओपरा लगदा ऐ, ते ओह् ते फिर चलो वैसे बड़ा ओपरा होई जंदा ना। ते थोह्ड़ा-थोह्ड़ा स्टार्टिंग च होंदा ऐ, पर जदूं अग्गें फैमिली अच्छी मिलदी जां जिस तरह सानूं एक्सैप्ट करन, साडियां बी सुनन, अपनियां बी सनान, फिर थोह्ड़ा म्हौल ठीक होई जंदा। पर अजकल दी पीढ़ी आखदी साढ़ी ज्यादा सनुचै, उं'दी अस घट्ट सुनचै। नेईं, इ'यां निं ऐ। जि'यां हून तुसीं आखा दे हे कि ओह् सौह्रे घर जाओ ते जि'यां सस्स डांटदी ऐ, मतलब, हून सस्स गी बी थोह्ड़ा चाहिदा कि ओह् स्टार्टिंग च थोह्ड़ा अपने आप च काबू च रक्खे। क्योंकि असें हून मावां ने बड़ा लाड करियै पाले दा होंदा सानूं, ते जदूं सानूं तीजा बंदा कुछ आखदा ते फिर सानूं थोह्ड़ा जेहा बुरा ते लगदा ही ऐ। मां कोला कदें डांट पेई? नेईं, ओह् ते डेली पैंदी ऐ। फिर ओह् बी मां ऐ, ओह्दी डांट क्यों चुभदी ऐ? हून देखो ना, असीं उन्हां नूं एक्सैप्ट करना, ओह् साडा फर्ज ऐ। पर जितना उन्हां नूं देखना चाहिदा कि असीं जिद्दां उन्हां दे घर गे आं, ते थोह्ड़ा जेहा ओह् देखन कि बच्चा, मतलब कि, साडे घर दे स्हाब नाल ढली जा। ते जे ओह् ढली जा, ते फिर उस स्हाब नाल जितना मर्जी सानूं बोलन, स्टार्टिंग च थोह्ड़ा जेहा रक्खन। इक चीज होर ऐ, अज्ज खास करियै पढ़ी लिखी दियां कुड़ियां, नूंहां पढ़ी लिखी दियां जा दियां, पोस्ट ग्रैजुएट घर आवा दियां, सस्स अगर थोह्ड़ा हारा बी बोलै ते मेरे ख्याल च पुलिस च पर्चा पैह्लें कटांदियां न, अपने घर च घट्ट मटांदियां न। नेईं, ओह् ते फिर गल्ल गलत ऐ। पर्चे पुर्चे तक निं, जे घर ही गल्ल मुक्की जंदी ऐ ते ओह् सारें कोला खरी गल्ल होंदी ऐ ना। जि'यां तुसीं आखा दे कि जिस तरह साढ़े हस्बैंड होनगे, उ'नेंगी चाहिदा कि ओह् मां दी जगह, जे मां स्हेई ऐ ते ओह् मां दी प्रैफरेंस देन, ते जे ओह्दी वाइफ स्हेई ऐ ते ओह् वाइफ दी देन, फिर ते कुछ निं होंदा। पर सारा कसूर फिर बंदे दा आई जंदा, जनानी, ओह् बी लाड़ी बी ठीक ते मां बी ठीक, कसूरवार बंदा होया बिच। नेईं, नेईं, बंदा निं होंदा। हून दिक्खो, जेह्ड़ी ते पढ़ियां लिखियां कुड़ियां न, ओह् ते थोह्ड़ा बहुता समझ आंदियां कि जित्थै हून में इत्थै गलत आं, ते ओह् आपे चुप्प हो जंदियां। इक चीज होर ऐ, खास करियै अज्जकल दियां कुड़ियां जेह्ड़ियां साढ़ियां, साढ़ी मातृभाशा कन्नै सब तों बड्डा कत्ल ओह् करा करदियां। अज्ज तुस बी कोशिश करा करदे ओ, पर अपनी डोगरी निं, मातृभाशा निं, पंजाबी मिक्स। नेईं, नेईं, मेरे च कोई कसूर निं, क्योंकि पापा मेरे, चलो, डोगरी बोलदे होनगे, मम्मी साढ़ी पंजाब दी, ते साढ़े च कोई कसूर निं। बिल्कुल, बिल्कुल, प्योऽ दी भाशा होई दी, फिर ते माफ करने। इक होर बच्ची छोटी बैठी दी, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तक पजाने दी कोशिश करने। बच्ची, केह् नांऽ ऐ तेरा? मेरा नांऽ मानसी ऐ। मानसी, इक गल्ल खास करियै जि'यां इद्धर पुच्छी ऐ, अज्ज साढ़ी भाशा अठमें शेड्यूल च शामल ऐ। अस डोगरे डोगरी नेईं बोला दे। अगर डोगरे डोगरी नेईं बोलङन ते साढ़ी पहचान केह् रौह्ग? अपनी बी गलती ऐ थोह्ड़ी, मम्मा पापा गी बी सिखाना चाहिदा बच्चे गी बोलना। अजकल पेरेंट्स खुद पढ़े लिखे दे, ओह् चांह्दे कि उं'दे बच्चे जेह्ड़े ऐ ओह् हिंदी बोलन, इंग्लिश बोलन, डोगरी गी साइड कोई लेआ दा निं ऐ, क्योंकि ओह्, मतलब, उ'नेंगी लगदा ऐ कि अगर एह् बच्चे डोगरी निं बोलङ ते अस सिविलाइज्ड निं ऐ। ओह् सिविलाइज्ड बनने दे लेई ओह् अपने बच्चें गी इंग्लिश सिखा दे, हिंदी सिखा दे, डोगरी तो दूर होआ दे ऐ। इक चीज सिविलाइज, मतलब सभ्य खुआने वास्तै सब तों ज्यादा अगर मिट्ठी ते सभ्य भाशा ऐ, जेह्दे बिच इज्जत, मान ते प्यार ऐ, ओह् डोगरी ऐ। पंजाबी भाशा च लोक बड़ा अच्छा बोलदे न, पर पंजाबी खड़ी बोली समझदे न। मिट्ठी बोली जेह्ड़ी ऐ, ओह् डोगरी ऐ। अगर ओह् डोगरी सभ्य भाशा निं ऐ, ते फिर भाशा केह्ड़ी सभ्यता आह्ली ऐ? स्हेई ऐ, अपनी अपनी भाशा सारें गी सभ्य लगदी ऐ। दोस्तो, ग्रां दा बचपन चेता औंदा, खास करियै कैह्दे कन्नै? ग्रां दियें खेढें कन्नै। ओह् दिन भुल्ली गे जदूं डंड पलाओ, गुल्ली डंडा जां फिर होर बी मती सारियां गेमां होंदियां हां। जि'यां अज्ज कुड़ियां ग्रां दियां इस टापू खेढियै अपनी पारंपरिक खेढ खेढा करदियां, इं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने। क्या अज्ज चेता ऐ इ'नेंगी अपनी संस्कृति दा जां भुल्ला दियां? बच्चू, केह् नांऽ ऐ तेरा? पलक। पलक, नांऽ ते बड़ा सोह्ना ऐ बच्चे। डोगरी बोलदी होंदी ऐ जां शर्म औंदी डोगरी बोलने कोला? नेईं, बोलदी आं। किन्नी, कुत्थूं तगर बोलदी आं? घरा तगर गै जां बाह्र बी बोलदी आं? नेईं, बाह्र बी बोलदे आं। फखर मसूस होंदा डोगरी, डोगरा खुआने पर? हां जी। मोबाइल आह्लियां खेढां चंगियां न जां? नेईं, मोबाइल निं, मतलब, इ'यो ठीक न। जेह्दे कन्नै फिजिकल फिट बी रौंह्दा। हां जी। इक होर कुड़ी खड़ोती ऐ, बच्चू, केह् नांऽ ऐ तेरा? हां जी, दीक्षा जसरोटिया। दीक्षा जी, पढ़दी आं? हां जी। केह्ड़ी क्लास? ग्रेजुएशन। ग्रेजुएशन कीती दी ऐ, पर ग्रेजुएशन दे कन्नै कन्नै अस दिक्खा करने आं भई कुड़ियां साढ़ी अपनी मातृभाशा भुल्ला दियां। हां जी। तुसें चेता रक्खी दी ऐ भाशा? हां जी। इक दो बी औंदा? हां जी। 59 किन्ने होंदे न? 59। शुकर ऐ, पर टाइम लग्गेआ थोह्ड़ा। 89 दा मतलब पता लग्गेआ? 89 किन्ने होंदे? 89। 89। चलो, बच्चे थोह्ड़ा हारी मेह्नत कीती दी ऐ, पर थोह्ड़ा ब्रेक लाइयै ला दे, जिन्ना फ्रीक्वेंटली अंग्रेजी बोलियै दस्सने होन ते ओह् तौले दस्सन। एह् बी इक संस्कृति दा हिस्सा थुआढ़े तगर पजाने दा प्रयास कीता। हून दिक्खा ने दूई भट्ठी निक्की निक्की आवाज पवा करदी, कोई चक्की ऐ पवा दी कुसै घर, ओह् चक्की दा बी जेह्ड़ा पीह्न पवा दा, ओह् थुआढ़े तगर पजाने दा कोशिश करने आं। सानू लगदा ई बड़ा सोआद चटनी तिंबरू दी। एह् चटनी साढ़ी जम्मू बिच जानी, एह् चटनी साढ़ी जम्मू बिच जानी। मर्चां पाइयां वे चटनी तिंबरू दी, मर्चां पाइयां चार चटनी तिंबरू दी। जेल्लै खागे ते मर्च लग्गग, थुहानू पता लग्गना। बड़ी खराब ऐ चटनी जंगलोटा आह्ली, खट्टी बड़ी। नेईं, मिट्ठा ते बड़ा पाया, मर्च बड़ी ऐ। किन्नी तेज होग? बड़ा सोआद ऐ, जां मर्च ज्यादा ऐ। मर्च सैल्ली होनी पाई दी। दोस्तो, सचमुच ग्राएं दा केह् नज़ारा ऐ, और खास करियै ग्रां बी ओह् कंढी दा जित्थै चमुखै अंबे दे बूह्टे, झौंगले रुक्ख बूह्टे, और अंब दिक्खो किन्ने झौंगले फले दे न। जिसलै मन कीता अंबियां तोड़ियां ते अमकड़ियें कन्नै चटनी बनाई। ओह् छच्छा जेह्ड़ा कुट्टेआ, एह्दा सोआद में गै जानी सकदा। दिक्खने आह्ले दे मुंहै च पानी गै आवा दा, मिगी पता। पर मेरे जे सोआद लैने होन ते एह् ग्राएं च औने पौंदा। एह् बी संस्कृति दा हिस्सा हा दोस्तो, थुआढ़े कन्नै सांझा कीता। हून ग्रां दी होर टोह् लैने, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। सैल्ले सैल्ले रुक्ख बूह्टे, बिच झुल्लन ठंडियां ब्हावां, शैह्रें बिच घुटन प्रदूषण दी, ग्राएं बज्जन लैह्रां। सचमुच दोस्तो, ग्राएं दी जिंदगी दे बिच एह् आबो हवा जेह्ड़ी ऐ, इ'यै सचमुच सकून ऐ जिंदगी दा। समें हत्थ मजबूर दोस्तो, अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक इत्थै गै संपन्न करने दी अस थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं। हां, अगर तुस अपना ग्रां असेंगी साद्दा देना चांह्दे ओ ते घैंटी मारी सकदे ओ साढ़े इ'नें नंबरें पर। एह्दे कन्नै गै कैमरामैन संजय ते मिगी प्रवीण शर्मा गी देओ इजाजत। जय जम्मू, जय डुग्गर, जय भारत। ठंडियां मिट्ठियां ब्हावां झुल्लियां, अंबे ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां ब्हावां झुल्लियां, अंबे ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। इन्ने सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ साढ़े ग्रां।